आशीष यादव के फैन हो चलेंगे तैयार काहे कि आशीष यादव के एक बहुत ही मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होके जा रहल बा काजल राघवानी के साथ। जौन गाना के टाइटल बा चटाके उठला ली। अरे चटाके उठला ली वाला गाना कब तक लो गाना चल सा तो कौ तरीके गाना रिलीज करल था। गाना में काम के कइले बा पूरा फुल जानकारी मिले तो लोग के वाला वीडियो में तो वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करेंगे तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो पहले तो सबसे पहले बता दी कि हाँ चटाके उठला ली वाला गाना के लिखले कब तक गाना के लिखले बड़न चिंटू राजा। अरे चिंटू राजा गाना के लिखले बड़न राइटर बन चिंटू राजा। बाकी तो लोग के वाला गाना में म्यूजिक सुने के मिली प्रियांशु सिंह के। अरे म्यूजिक डायरेक्टर बड़न प्रियांशु सिंह। बाकी वाला गाना बतावल जाता कि बहुत ही खतरनाक मस्त जबरदस्त होके अलावा काहे कि वाला गाना जौन बा तो बहुत ही हाई बजट के होके अलावा काहे कि ये वाला गाना में एक्ट्रेस में काम कइले बड़ी काजल राघवानी। अरे काजल राघवानी के साथ वाला गाना के शूट करल गइल बा भोजपुरी के बहुत ही मस्त झकास जबरदस्त एक्ट्रेस काजल राघवानी के साथ वाला गाना शूट करल गइल बा आशीष यादव के। और काजल राघवानी और आशीष यादव के फर्स्ट बारी वाला मतलब साथ में गाना आवता। बाकी वाला गाना बहुत ही बेस्ट मस्त जबरदस्त बा। बाकी वाला जौन गाना बतावन आशीष यादव इंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल पे सुने के मिली। और गाना बहुत ही जबरदस्त बनावल गइल बा। और एमे जौन वीडियो क्वालिटी बा तोन भी तो लोग के बहुत ही धागड़ सुने के मिली, बहुत ही बेस्ट सुने के मिली। और ये वाला गाना दावा करल जाता कि हम बहुत ही जबरदस्त होके अलावा आशीष यादव के टीम के द्वारा। और ये वाला गाना बहुत ही जबरदस्त सच में होके अलावा तो ये वाला गाना के मिस मत कर ली। गाना के जरूर सुन ली काहे कि गाना लिखल बड़न चिंटू राजा। और म्यूजिक डायरेक्टर बड़न प्रियांशु सिंह यानी म्यूजिक बना के दिल बड़न प्रियांशु सिंह। बाकी वाला गाना बहुत ही खतरनाक मस्त बवाल जबरदस्त बा। तो वाला गाना के तो लोग मिस मत कर लेंगे। बाकी तो लोग बता दी कि वाला जौन गाना बतावन कौना चैनल पे आवेला बा आशीष यादव इंटरटेनमेंट पे आवेला बा। और ये वाला जौन गाना बतावन रिलीज कर दी तो लोग 20 तारीख तक अरे मतलब 20-21 तारीख तक आशीष यादव इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिए। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे। गाना के जरूर सुने लगी काहे कि काजल राघवानी और आशीष यादव के फर्स्ट बार गाना आवता है यानी दोनों आदमी के साथ में फर्स्ट बार गाना आवता। और गाना बहुत ही जबरदस्त बनावल गल बा। और मोशन पोस्टर भी आ चुकल बा आशीष यादव के इंस्टाग्राम आईडी पर। जे भी भाई अभी तक मोशन पोस्टर के नहीं देख ले जाकर जरूर देखी। बाकी वाला वीडियो तो लोग कैसा लगल वीडियो अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें। बाकी तो लोग भी आशीष यादव के फैन बढ़ा लेंगे तो अच्छा से कमेंट जरूर करिए। लेकिन बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।